everyone, good evening. Welcome back to Sastuary Classes. Hope you all guys are doing well and excited for the session today. आशा କରୁଛି ସମସ୍ତେ ବହୁତ ହି ଭଲରେ ଥିବ ପ୍ରିପାରେସନ୍ ବି ବହୁତ ହି ଭଲ ଭାବରେ ଚାଲିଥିବ ଯେଉଁମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଛୋଟ ଜିନିଷ କହିବି କି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖନ୍ତୁ ଆଗକୁ ଆଗକୁ ଯାହା ବି ଭିଡ଼ିଓଜ୍ ଆସିବ କାରଣ ଏକ୍ଜାମ୍ ତୁମମାନଙ୍କର ବହୁତ ହି ନିୟରର ହେଇଗଲାଣି ଓକେ ଏକ୍ଜାମ୍ ଆଉ କମ୍ ଦିନ ରହିଲା ତ ଲାଇଫ୍ରେ ଯଦି କିଛି ଆଚିଭମେଣ୍ଟ କରିବାର ଅଛି ଆମକୁ ନିଜର ସ୍ପେସିଫିକ୍ ଟାଇମ୍କୁ ତା ପଛରେ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନିଜର ସେତିକି ଟାଇମ୍କୁ ତା ପଛରେ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଓକେ ସୋ ସେଇଟା ଥିଲା ଜିନିଷ ଆଉ ଆଜିର ଟପିକ୍ରେ ଆଜିର କ୍ଲାସ୍ ରହିଛି କିଛି ଅଲଗା ଆଜି ଆମେ ଡିସ୍କସ୍ କରିବା ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆନ୍ସର୍ ସିରିଜ୍କୁ ଓକେ ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ର ଯେତିକି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆନ୍ସର୍ ସିରିଜ୍ ରହିଛି ତାକୁ ଆମେ ସେଟ୍ ୱାଇଜ୍ ଡିସ୍କସ୍ କରି ଆମେ ନେବା ତ ଆଶା କରିବି ଯେ ସବୁ ଫ୍ରାଇଡ଼େ ତୁମେମାନେ କ୍ଲାସ୍ ଆଟେଣ୍ଡ କରିବ କାରଣ ଏଭ୍ରି ଫ୍ରାଇଡ଼େ ଆଜି ପାଖରୁ ଆମେ ଯେତିକିଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅପ୍ ଟୁ 2022 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତିକିଟା ସେଟ୍ ରହିବ ସବୁ ଫ୍ରାଇଡ଼େ ଆମେ ଡିସ୍କସ୍ କରିବା ଆଉ ବାକି ଆମର ମଣ୍ଡେ ଆଉ ୱେଡ଼ନେସଡ଼େ ଆଜ୍ ୟୁଜୁଆଲ୍ କ୍ଲାସ୍ ରହିବ ଓକେ ସୋ ଏତିକି ଥିଲା ଜିନିଷ ଯିବା ଆମେ ଟପିକ୍ ଉପରକୁ ଓକେ ସୋ ଯଦି ମୁଁ କହିବି ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ବିଷୟରେ ତାହେଲେ ଯେଉଁମାନେ ବି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିଛ ଆଗରୁ ଯେଉଁମାନେ କରିନ ଛାଡ଼ିଦିଅ ଯେଉଁମାନେ କରିଛ ସେମାନେ ଜାଣିଥିବ ଆମର ଇଂଲିଶରେ ନିହାତି ଭାବରେ ତୁମର ଗୋଟେ ପାରାଗ୍ରାଫ୍ ଦିଏ ରାଇଟ୍ ଗୋଟେ ପାରାଗ୍ରାଫ୍ ଦିଏ ଆଉ ପାରାଗ୍ରାଫ୍କୁ ଦେଖିକି ତୁମକୁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ସଲ୍ଭ କରିବାକୁ ହୁଏ ଆଉ ସେଇଟା ଟୋଟାଲ୍ 10 ମାର୍କସ୍ର ଆସେ ଓକେ ଟୋଟାଲ୍ 10 ମାର୍କର ସେଇଟା ଆସେ ମୁଁ ସାଇନ୍ସ ଆଉ ଆର୍ଟ୍ସ ବୋଥ୍ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ କମ୍ବାଇନ୍ କରିକି କରୁଛି ସେସନ୍ଟି ତ ଏଇ ଟାଇପ୍ର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆସେ ତାପରେ ପାରାଗ୍ରାଫ୍ ବି ବହୁତ ଇଜି ଲେଭେଲ୍ ଆସେ ଏମିତି ନାହିଁ କି ପୁରା ଟଫ୍ ଦିଏ ଆଉ ଯେଉଁଥିରେକୁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ତୁମେ କରିପାରିବନି ସେମିତି ବି ନୁହଁ ବହୁତ ହି ଟଫ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦିଏ ତ ଆମେ ଦେଖିବା ଆଗକୁ ଆଗକୁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯେତେବେଳେ ସଲ୍ଭ କରିବା ସେତେବେଳେ ତୁମେ ଇଜିଲି କରିପାରିବ ଓକେ ସୋ ଯିବା ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଉପରକୁ ତ ଫାର୍ଷ୍ଟ ପାରାଗ୍ରାଫଟାକୁ ମୁଁ ରିଡ୍ କରିଦେଉଛି ଦେନ୍ ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଉପରକୁ ଯିବା ସୋ ଲେଟ୍ସ ରିଡ୍ ଦ ପାରାଗ୍ରାଫ ଫାର୍ଷ୍ଟ ରାଜୁ ଅ ୟଙ୍ଗ ଲ୍ୟାଡ୍ ଅଫ୍ 18 ଓକେ ଦେଖ ସବୁବେଳେ ଟ୍ରାଏ କର ପାରାଗ୍ରାଫଟା ପଢ଼ିବାକୁ ଆଉ ପାରାଗ୍ରାଫ ପଢ଼ିବାର ଯେଉଁ ରହିଛି ତୁମର ସିକ୍ୱେନ୍ସ ରହିଛି କମା କେଉଁଠି କ୍ୱେଟେସନ୍ ରହିଛି ତାକୁ ସବୁବେଳେ କେଉଁ ୱେରେ ସେ କହିଛି ସେଥିରୁ ତୁମେ ତା ଅର୍ଥଟାକୁ ବୁଝିପାରିବ ଓକେ ସୋ ୟା ରାଜୁ ଅ ୟଙ୍ଗ lad of 18 belongs to a small town of Odisha where all people know and care about each other. He studies VCom at the local college. He loves to spend his leisure at his uncle's store. He helps Uncle Anand in setting up displays and keeping accounts. He likes to help the customers whom he knows by their nicknames. Okay, so then go to the next page. Uncle Anand has set up the store with a mission to make sure that his neighbors get everything they need at a fair price. He deals in a wide variety of goods based on the needs of the people in the neighborhood. Raju is impressed by his uncle's way of handling and caring for the customers. For customers. Uncle Anand is loved and respected throughout the locality for his generosity in helping the poor. He has taught Raju in ins and outs of the retailing, including ordering merchandise, putting up a sale, customers' relation, and keeping the books. Raju has high regard for his uncle. ଓକେ ସୋ ଏତିକି ଥିଲା ପାରାଗ୍ରାଫଟା ମୁଁ ପାରାଗ୍ରାଫ ରିଡ୍ କଲି ବଟ୍ ମୋତେ ଗୋଟେ ଜିନିଷ କୁହ ପାରାଗ୍ରାଫ ରିଡ୍ କଲା ଭିତରେ ତୁମେ କିଛି ବୁଝିପାରିଲ କି ନୋ ନିଡ୍ କି ତୁମେ ପୁରା ପାରାଗ୍ରାଫଟା ଏ ଟୁ ଜେଡ୍ ବୁଝିପାରିଥିବ ଆଶା କରୁଛି ଗୋଟେ ଦୁଇ ଲାଇନ୍ ବୁଝିପାରିଥିବ ଗୋଟେ ଦୁଇ ଲାଇନ୍ କ'ଣ ନା ତୁମେ ଆଟଲିଷ୍ଟ ଏତିକି ଜାଣିବାକୁ ପାଇଥିବ ଯେ ଆମର ପାରାଗ୍ରାଫଟା ରାଜୁ ବିଷୟରେ ଆଉ ରାଜୁଙ୍କର ଯେଉଁ ଅଙ୍କଲ ରହିଲେ ଓକେ ରାଜୁଙ୍କର ଅଙ୍କଲ ହେଲେ ଆନନ୍ଦ ତ ରାଜୁର ଅଙ୍କଲ କିଏ ରାଜୁର ଅଙ୍କଲ ହେଲେ କିଏ
आनंद राजूर अंकल हेले आनंद तो पाराग्राफटी आनंद आउ राजू विषय देइछि ओके पाराग्राफटी आनंद आउ राजू विषय देइछि तो राजू गोटे कौन ना राजू अ यंग लैड ऑफ 18 माने 18 ବର୍ଷର ଗୋଟେ ବାଳକ ଲ୍ୟାଡ୍ ମାନେ ହେଉଛି ବାଳକ 18 ବର୍ଷର ଗୋଟେ ବାଳକ ବିଲଙ୍ଗ ଟୁ ଅ ସ୍ମଲ୍ ଟାଉନ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶା ୱେର୍ ପିପଲ୍ ନୋ ଆଣ୍ଡ କେୟାର ଆବାଉଟ୍ ଇଚ୍ ଅଦର ତ ବିଲଙ୍ଗସ୍ ମାନେ କ'ଣ ପିଲାମାନେ ବିଲଙ୍ଗସ୍ ମାନେ ତମେ ଯେମିତିକି କହିବ ଆଇ ବିଲଙ୍ଗ ଟୁ ଓଡ଼ିଶା ରାଜୁ ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ ଅ ସ୍ମଲ୍ ଟାଉନ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶା ମାନେ ସେ ସେଇଠୁ ବିଲଙ୍ଗ କରେ ସେଇ ଜାଗାରୁ ଆସିଛି ଓକେ ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଯେତେବେଳେ ଜଣେ ଆସିଥାଏ ତାକୁ ଆମେ ବିଲଙ୍ଗ କହିବା କୌଣସି ସ୍ପେସିଫିକ୍ ଜାଗାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଇଣ୍ଡିକେଟ୍ କରିକି କହିବା ଜଣେ କୌଣସି ଜାଗାରୁ ବିଲଙ୍ଗ କରୁଛି ମାନେ ସେ ସେଇ ଜାଗାରୁ ଆସିଛି ତ ରାଜୁ ଗୋଟେ 18 ବର୍ଷର ବାଳକ ଯିଏକି ଓଡ଼ିଶାର ଗୋଟେ ସ୍ମଲ୍ ଟାଉନ୍ରୁ ଆସିଛି ଯେଉଁଠିକି ପିପଲ୍ ନୋ ଆବାଉଟ୍ ଇଚ୍ ଅଦର ପିପଲ୍ ସମସ୍ତେ ଲୋକମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜାଣିଥାନ୍ତି ଆଉ କେୟାର ବି କରନ୍ତି ଓକେ ସରି ହି ଷ୍ଟଡିଜ୍ ବିକମ୍ ଆଟ୍ ଦ ଲୋକାଲ୍ କଲେଜ ଓକେ ସେ ଲୋକାଲ୍ କଲେଜରେ ବିକମ୍ ପଢ଼େ ହି ଲଭ୍ସ ଟୁ ସ୍ପେଣ୍ଡ ହିଜ୍ ଲେକ୍ଚର୍ ଆଟ୍ ଅଙ୍କଲ୍ସ ଷ୍ଟୋର୍ ସିଏ ତା ଅଙ୍କଲଙ୍କ ଷ୍ଟୋରରେ ଷ୍ଟୋର୍ ମାନେ ଦୋକାନ ଅଙ୍କଲଙ୍କ ଷ୍ଟୋରରେ ତାର ଲେଜର୍ ଟାଇମ୍କୁ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବା ମାନେ ଅତିବାହିତ କରିବା ଓକେ ଖର୍ଚ୍ଚ କରିବା ତା ଟାଇମ୍ କଟେଇବା ତ ଲେଜର୍ ମାନେ କ'ଣ LEISURE ଲେଜର୍ ମାନେ ହେଉଛି ଫ୍ରି ଟାଇମ୍ ସେ ତାର ଫ୍ରି ଟାଇମ୍କୁ ଅଙ୍କଲଙ୍କ ଘରେ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବାକୁ ପସନ୍ଦ କରେ ଓକେ He helps Uncle Anand in setting up the displays and keeping accounts. Okay, तो display setting करिबारे आउ अकाउंटेंट काम करिबारे से ता अंकल को हेल्प करे ओके को जगह हेल्प करे ना अकाउंट को सेटिंग करिबारे हेल्प करे और डिस्प्ले सेटिंग करिबारे हेल्प करे अकाउंट को कीप करिबारे हेल्प करे He likes to help the customers whom he knows by their nicknames ओके सीए ସେଇ କଷ୍ଟମର ମାନଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରିବାକୁ ଭଲ ପାଏ କେଉଁମାନଙ୍କୁ ନା whom he knows by their nicknames ଯେଉଁମାନଙ୍କୁ ସେ ଜାଣିଛି by their nicknames ଯେଉଁ କଷ୍ଟମର କିଛିଟା ଜଣାଶୁଣା କଷ୍ଟମର ତାଙ୍କ ନିକନେମ୍ ଦ୍ୱାରା ରାଜୁ ସେମାନଙ୍କୁ ଜାଣିଛି ସେ ସେମାନଙ୍କୁ ବି ହେଲ୍ପ କରିବାକୁ ଭଲ ପାଏ ଓକେ ଦେନ୍ नेक्स्ट पेज कहूँ अंकल आनंद has set up the store with a mission to make sure that his neighbor get everything that they need at a fair price. तो अंकल आनंद has set up the store. Okay. अंकल आनंद स्टोर टी को सेटअप करथिले काहेकि ना with a mission to take sure that the neighbors get everything they need at a fair price. नेबर माने जहाँ भी दरकार करूचंती जो जिनस तांको दरकार गोटे फेयर प्राइस रे पाइबे बोली से तांको स्टोर टाको सेटअप करथिले ही डील्स इन अ वाइड भेराइटी ऑफ गुड्स से बहुत भेराइटी रो गुड्स सहित डील करथिले माने बहुत भेराइटी गुड्स सी रखी दुकान में बेस्ड ऑन द नीड्स ऑफ पीपल जो जिनस पीपल नीड ओके मार्केट रे पीपल जो जिनस नीड थिला से एरिया रे से लोकेशन रे पीपल नीड अनुसार से ढेर सारा भेराइटी रो जिनस तांको स्टोर रे रखी थिले राजू इज इम्प्रेस्ड बाय हिज अंकल्स वे ऑफ हैंडलिंग एंड केयरिंग फॉर द कस्टमर राजू बहुत इम्प्रेस थिला से बहुत खुशी थिला कि ता अंकल जो वे रे कस्टमर माने को हैंडल करूचंती केयर करूचंती तांको जिनस प्रोवाइड करूचंती तांको दरकार अदरकार आखि आगे रखिके से अनुसार जिनस से को प्रोवाइड करूचंती सेठरे राजू बहुत खुशी थिला बहुत इम्प्रेस्ड भी थिला अंकल आनंद इज लव्ड एंड रेस्पेक्टेड throughout the locality for his generosity in helping the poor ओके अंकल आनंद भी बहुत रेस्पेक्टेड थिले माने बहुत तांको लोक माने रेस्पेक्ट करूथिले काहेकि ना से एरिया रे से लोकालिटी रे से एरिया भितरे पुअर पीपल मानक भी साहाय्य सहयोग करुथिले ओके ही हैज टॉट राजू द इन्स एंड आउट्स ऑफ द रिटेलिंग इंक्लूडिंग ऑर्डरिंग मर्चेंडाइज ओके
तो मर्चाडाइज माने व्यापार वाणिज्य केमती तुम्हें इन आउट कर सब जिनस को केमती रखिब केमती हैंडल कर गोटे प्रॉपर गोटे स्टोर को केमती हैंडल कर केमती माने जिनस स्टोर कर ये सब जिनस से ताको ट्रेनिंग दौले शिखौले पुटिंग अप अ सेल कस्टमर्स रिलेशंस एंड कीपिंग द बुक्स ओके ये सब जिनस से राजू को शिखौले राजू हाज हाई रिगार्ड्स फॉर हिज अंकल राजूंकर ता अंकल पे हाई रिगार्ड थिला माने ओ फुल थिला राजू ता अंकल पे ग्रेटफुल थिला तो ये थिला हमर छोट पैराग्राफ गोटे तो याकू नहीं कि हमें क्वेश्चन करिबा फर्स्ट क्वेश्चन देछि हाउ डू द पीपल ऑफ राजूस ओन हाउ डू द पीपल ऑफ राजूस टाउन ट्रीट वन अनदर ओके राजू जो टाउन ने रोहुतिला बा राजू जो सिटी रे रोहुतिला सेठिकार पीपल माने जड़े अन्य जन को केमिते ट्रीट करुथिले तो केमिते ट्रीट करुथिले ना पीपल आर डिफरेंट टू वन अनदर पीपल आर अनफ्रेंडली टू वन अनदर पीपल ट्रीट वन अनदर विथ रेस्पेक्ट पीपल आर सेल्फिश तो कौन क्वेश्चन आंसर हम ना जेहेतु पैराग्राफटा गोटे पॉजिटिव पैराग्राफ ए भितर किछि भी नेगेटिव पाइल कि नेगेटिव किछि नहीं तो आम आंसर सब बेले गोटे पॉजिटिव डायरेक्शन ने जीव ओके पैराग्राफटा थरे पढ़ीदेल तापर तमें जाइकी माने खोजिब पैराग्राफ रे कौन ना पीपल आर इनडिफरेंट टू वन अनदर देछि कि इनडिफरेंट तो देनी ताहले ये आंसरटा हेनी पीपल आर अनफ्रेंडली देछि कि पैराग्राफ रे अनफ्रेंडली टाइप रे सेमती किछि वर्ड नाही तो ये ऑप्शन नंबर बी भी हेनी पीपल ट्रीट वन अनदर विथ रेस्पेक्ट वर्डटा आम पैराग्राफ रे 3 थर मेंशन हेइछि तो दैट मीन्स आमर निहाती भावरे ऑप्शन नंबर सी हम कारण पीपल आर सेल्फिश वर्ड भी देनी पैराग्राफ रे सो आमे क्वेश्चन नंबर डी ऑप्शन नंबर डी को देखा किसी जरूरत ही नहीं तो क्वेश्चन नंबर 1 रो करेक्ट आंसर होची ऑप्शन नंबर सी ओके देन जीवा में नेक्स्ट क्वेश्चन को व्हिच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ट्रू राजू स्पेंड हिज लेजर एट हिज uncle's store राजू loves to learn the tricks of earning money राजू helps uncle Anand at store राजू helps to the customer तो ये चारिटा ऑप्शन भितर ठीक ऑप्शन टी कोटा हम राजू स्पेंड हिज लेजर एट हिज अंकल स्टोर राजू लव्स टू लर्न द ट्रिक्स ऑफ अर्निंग मनी राजू हेल्प्स अंकल आनंद एट द स्टोर राजू इज हेल्पफुल टू द कस्टमर तो चारिटा जाक ऑप्शन भितर देख राजू स्पेंड हिज लेजर एट अंकल स्टोर ये तो ठीक कथा तुम जानिच राजू लव्स टू अर्न द ट्रिक्स ऑफ अर्निंग मनी यहाँ भी ठीक अच्छे सी कही जे व्हिच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ट्रू ये चारिटा ऑप्शन भितर को ऑप्शन टी ट्रू नुह माने सठिक नुह राजू हेल्प्स अंकल आनंद एट द स्टोर ये भी ठीक अच्छे राजू इज हेल्पफुल टू द कस्टमर ताहले मते कह ये चारिटा जाक ऑप्शन भितर को ऑप्शनटा भूल अच्छी ऑप्शन नंबर बी कथा मुझे कहबी राजू लव्स टू लर्न द ट्रिक्स ऑफ अर्निंग मनी ताहले यही ऑप्शन टी आमर भूल अच्छी ओके कहीं ऑप्शन नंबर बी भूल अच्छी मु कहूची सेटा जदि आम पैराग्राफ को भल से रीड करवा भल से देखा ताहले राजू मनी अर्न करिवार ट्रिक आउ टेक्निक देखुला से स्टोर कीप करिवार ट्रिक आउ टेक्निक को देखुला अंकल ताको सिखौतिले जिनस केमती रखा जिवो हाउ टू डील विथ द कस्टमर्स हाउ टू रिटेलिंग हाउ टू परचेजिंग द थिंग्स हाउ टू मर्चेंडाइज एवरीथिंग ही नोज फ्रॉम हिज अंकल्स अबाउट द सॉफ्ट मैंने स्टोर कीपिंग अबाउट द स्टोर कीपिंग आइडियाज ओके स्टोर कीपिंग आइडिया ऊपर से लर्न करूला नॉट कि से कौन करूला कि अर्निंग मनी अर्निंग फंडाटा शिखुला मनी अर्निंग ट्रिक को लर्न करूला राइट सो ऑप्शन नंबर बी हूँ इनकरेक्ट बा ऑप्शन नंबर बी हूँ ये करेक्ट आंसर माने नॉट ट्रू जोटा कि ठीक नुह ओके देन जी क्वेश्चन नंबर 3 Why did Uncle Anand set up his store? से कहीं सेटअप स्टोर को सेटअप करथिले to earn a lot of money, to be famous,
to teach Raju the skill of retailing to provide goods to customer at a fair price. So कौन हबो हमरो क्वेश्चन नंबर 3 रो करेक्ट आंसर होची ऑप्शन नंबर डी टू प्रोवाइड गुड्स टू कस्टमर्स एट अ फेयर प्राइस गोटे फेयर प्राइस रे कस्टमर माननको गुड्स प्रोवाइड करबा तो गुड्स माने कोन कि गुड्स माने होची जिनिस ओके गुड्स माने जिनिस कस्टमर माननको गोटे फेयर प्राइस रे जिनिस प्रोवाइड करबा पई से कोन करथिले दुकान रो सेटअप करथिले ओके देन गो टू क्वेश्चन नंबर 4 Which of the following suggests that Uncle Anand is kind-hearted? Uncle Anand kind-hearted बोली को question तमे जानिबा को पाउछ ऑप्शन नंबर ए he deals in a wide variety of goods. Option number B, he loved and respected throughout the locality. He is generous in helping the poor. Raju has high regard for his uncle. तो चारिटा जाक ऑप्शन भितर को ऑप्शन टा करेक्ट अछि ना he is generous in helping the poor. Okay, poor मानको हेल्प करबा को से generous थिले. Then jiba question number 5. Which expression is most similar in the meaning to customer? Which expression is most similar in the meaning to customer? One who honors ancient customs, one who use costly things, one who buys things from a shop, one who collect customs duties. So चारिटा जाक ऑप्शन भितरु कस्टमर सठिक मीनिंग ओके कस्टमर रिलेटेबल मीनिंग कोटा हम तो कस्टमर मीनिंग जोटा जदि आम कह पैराग्राफ अनुसार वन हु बाय थिंग्स फ्रॉम अ शॉप आर कॉल्ड कस्टमर्स ओके then jiba question number 6 which expression is most similar in meaning to customers ओके पुणी थरे देइछि तो अगेन आमर सेम क्वेश्चन रिपीट होइछि कि व्हिच एक्सप्रेशन इज मोस्ट सिमिलर इन मीनिंग टू कस्टमर ओके पुणी थरे से पचारिछि कस्टमर रो सिमिलर मीनिंग कोन आसीबो हु होल्स अ होलसेल ट्रेलर गुड दैट for sale in a shop in a financial expert or financial activities so question number a b c d चारिटा जाक ऑप्शन भितर कोटा हबो तो गुड्स दैट आर फॉर सेल इन ए शॉप हबो करेक्ट आंसर देन जिबा क्वेश्चन नंबर 7 व्हिच इज मोस्ट ऑपोजिट मीनिंग टू जेनेरोसिटी जेनेरोसिटी रो मोस्ट ऑपोजिट मीनिंग कोटा हबो क्वेश्चन नंबर 7 तो जेनेरोसिटी जदि आमे कहिबा जेनेरोसिटी गोटे पर्सन ता माने कौन जेनेरोसिटी माने ही जीव आमर ओके सो जेनेरोसिटी कथा मुझे कहती ताले जेनेरोसिटी माने हो तुम काइंडनेस ओके उदारता तो गोटे लोक जहाँ भीतर किसी काइंडनेस अच्छी जी अन्य मानक उदार भाव रखे आम से लोक को से व्यक्तिर से क्वालिटी टाको जेनेरोसिटी बोली कहबा ताहले तो सी कहूँ अपोजिट मीनिंग माने अपोजिट मीनिंग तो अपोजिट मीनिंग कौन हो जेनेरोसिटी अपोजिट मीनिंग कौन हो जेनेरोसिटी अपोजिट मीनिंग हो तुम सेल्फिशनेस ओके सेल्फिशनेस माने जी जहाँ भीतर स्वार्थपरता भाव जहाँ भीतर रही है हूँ सेल्फिशनेस सो जेनेरोसिटी अपोजिट मीनिंग हो सेल्फिशनेस which expression is the most opposite meaning to regards रो most opposite meaning okay तो regards हमर को वे रे यूज होइतिला ना जितेबाला राजू तो अंकल को रेस्पेक्ट करूला तो से वे रे आमे रिगार्ड्स यूज करथिले इठी जदि आमे रिगार्ड्स रो अपोजिट मीनिंग कथा कहबा माने डिसरेस्पेक्ट अर्थ रे आसीबो ओके सो क्वेश्चन नंबर ए हे जिवो ऑप्शन नंबर ए हे जिवो करेक्ट आंसर देन व्हिच ऑफ द मीनिंग व्हिच ऑफ द फॉलोइंग इज बेस्ट एक्सप्रेस टू द मीनिंग ins and outs of retailing question number 9 ins and outs of retailing रो correct expression कौन teaching retail business detail of retail business outside story of retailing interest in retail business
सो क्वेश्चन नंबर 9 रो करेक्ट आंसर कौन हो ना डिटेल्स ऑफ रिटेल बिजनेस ओके रिटेल को केमिति इन हबो केमिति आउट हबो माने तार आउटलाइन बा तार डिटेल्स ता भितरे सब जिनस जानिबाटा सो ऑप्शन नंबर बी इज द करेक्ट आंसर क्वेश्चन नंबर 10 which of the following is best express the meaning of keeping the books okay keeping the books रो best express कौन Question number 10. Keeping the book means keeping records of financial transaction. गोटे कंपनी रे गोटे स्टोर भितरे जेतिके फाइनेंशियल ट्रांजैक्शन होची अकाउंटेंसी काम जहाँ भी चली जड़े कस्टमर आसला से केते टंकार जिनस नेला केतिके प्रॉफिट हैला केतिके लॉस हैला केतिके डिस्काउंट नेला से सब जिनस को ताको टाइप करिके रखिबाकू ताको स्टोर करिके रखिबाकू गोटे कॉपी भितर कीपिंग द बुक्स आमे कहिबा ओके सो एतिके बुझीला क्वेश्चन नंबर 10 पर्यंत पैराग्राफटा को समस्ते आशा करुच्ची निहाती भाव बुझी पारिथिबो जो माने बुझी पारिन आउ थरे वीडियोटी को देख जदि किछि डाउट अछि ताले मते निहाती भाव तमे पचार आ जो मैंने बार बार साइड स्टडी क्लासेस मत कॉल कर कि मैम केमती आम डील करूँ केमती वी आर वेरी लेस टाइम सो हाउ टू डील विथ द एग्जाम सो मुझे तुमने पढ़ापढ़ी बहुत ही भल भाव कर आम आग को पुणी आहरी गोटे पैराग्राफ आ क्वेश्चन आंसर सेट आसूँ टाइम देखी दूची 21 मिनिट हो जाए ओके सो ट्राए करी मु माने कौन आर नेक्स्ट पैराग्राफटी को कंप्लीट करने को बट जाने एत जल्दी कंप्लीट हम कि नहीं फिर भी आई विल ट्राए ओके मु पैराग्राफटा जस्ट रीड कर दूची नेक्स्ट क्लास आम क्वेश्चन आंसर करवा ओके सो पैराग्राफ 2 इटा भी प्रीवियस ईयर पैराग्राफ रे ही आसीतिला प्रीवियस ईयर क्वेश्चन ही आसीतिला सो मो पैराग्राफटा भी रीड करके सुनी दोजी नेक्स्ट क्लास रे यार क्वेश्चन आंसर तुम मानकू करेबी ओके So prisoners, especially long-term convicts, have to suffer most from emotional starvation. ओके तो ये जो नुआ वर्ड सब रही कॉपी रे लिखि रख जो नुआ वर्ड सब पाउच से सब खातार लिखि रख often they seek some emotional satisfaction by keeping animals and pets. The ordinary prisoner cannot keep them, but the convict observe. Wait 1 second. Okay, but the convict overseers have a little more freedom, and the prison staff usually does not object. The commonest pets were squirrel and strangely mongoose. Dogs are not allowed in jail, but cats seem to be encouraged. A little kitten made friends with me once. It belonged to a jail official, and when he was transferred, he took away with him. I missed him. Although dogs are not allowed, I got tied up with some dogs accidentally in Dehradun. A jail official had brought a dog with him, and he was transferred and deserted it. The poor thing became a homeless wanderer living under culvert, picking up the scraps from the warders, usually starving. As I was being kept in the lockup outside the jail proper, it used to come to me winging 1 second. Sorry. As I was being kept in the lockup outside the jail proper, it used to come to me begging for food. I began to feed it regularly, and it gave birth to a little litter of pups under a culvert. Many of these were taken away, but 3 remained, and I fed them. One of the puppies fell ill with a violent distemper and gave me a great deal of trouble. I nursed her with care, and sometimes I would get up a dozen times in the course of the night to look for her. She survived, and I was happy that my nursing had pulled her around. Okay, so एमती किछि थिला तुम पैराग्राफटा काहा उपरे कहिछि ना
एनिमल्स मानकर प्रिजनर जिम उपरे कही माने एनिमल मानकू केमती प्रिजन भितर बंदी करके रखा होची ସେମାନଙ୍କୁ କ'ଣ ପନିସମେଣ୍ଟ ଦିଆହେଉଛି ତା ପ୍ରତି ତା'ର କେମିତି ଆଟାଚମେଣ୍ଟ ଆସୁଛି ତା ଉପରେ ପାରାଗ୍ରାଫଟି ରହିଛି। ସୋ ଏବେ ତ ଟାଇମ୍ ପିଲାମାନେ ଓଭର ହେଇଯିବ ଏ ପାରାଗ୍ରାଫଟା ଯଦି ମୁଁ କରିବି ଟାଇମ୍ ଅଧିକ ପଳେଇବ। ସୋ ମୋ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଏଇ ପାରାଗ୍ରାଫକୁ ତୁମମାନଙ୍କୁ ବୁଝେଇକି ତା'ର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ ବି କରେଇଦେବି। ଆଉ stay tuned our channel to get more and more videos, more and more solved questions of PYQs। तो ढेर सारा क्वेश्चन प्रैक्टिस करवा तुम मान सहित बहुत सारा टाइम स्पेंड करी जेपर्यंत एग्जाम तुम मानकर हैनी तेणु सब बेले चैनल स्टे ट्यून्ड रुह। ओके सो हैव अ गुड डे एंड गुड नाइट बाय। आ जो मैंने पेशेंस धरिकी क्लास टी को देखी से बिग बाला थैंक यू।